ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग वसुधा सेन के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। देश आज 80वां स्वाधीनता दिवस मनावत हे। प्रधानमंत्री ह आज ऐतिहासिक लाल किला के प्राचीर ले राष्ट्रीय ध्वज फहराइन। छत्तीसगढ़ म घलो स्वतंत्रता दिवस उत्साह के संग मनाए जात हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह राजधानी रायपुर के पुलिस परेड ग्राउंड म झंडा फहरा के परेड के सलामी लीन। अउ मुख्यमंत्री ह आज रायपुर के टाउन हॉल म जनसंपर्क विभाग डहार ले आयोजित 7 दिवसीय छायाचित्र प्रदर्शनी के करिन शुभारंभ। अब समाचार विस्तार ले। देश आज 80वां स्वाधीनता दिवस मनावत हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज ऐतिहासिक लाल किला के प्राचीर ले राष्ट्रीय ध्वज फहराइन। राष्ट्र ला स्वाधीनता दिवस के शुभकामना देवत हुए प्रधानमंत्री ह किहीन कि कोनो भी राष्ट्र तब महान बनथे, जब ओह अपन सपना, अपन संकल्प अउ अपन सामर्थ्य के दम म आगू बाढ़थे। देश अब छोटे सपना ले नहीं, बल्कि बड़े सपना ले चलही। प्रधानमंत्री ह किहीन कि जब 2047 म स्वतंत्रता के 100 साल पूरा होही, हम विकसित भारत बना के रहिंगे। श्री मोदी ह किहीन कि 2047 के विकसित भारत के लक्ष्य हासिल करे बर हमला अपन कार्य संस्कृति, सोच अउ काम के गति ल बदलना होही। प्रधानमंत्री ह घोषणा करीन कि अवइया एक बछर म 1 करोड़ युवा मन ल एआई कौशल म प्रशिक्षित करे जाही। ओमन कृत्रिम बुद्धिमत्ता के तीव्र विस्तार के उल्लेख करत हुए किहीन कि ये पहल भारत के युवा मन ल एआई के दुनिया म नेतृत्व करे के क्षमता प्रदान करे म सहायक होही। प्रधानमंत्री ह किहीन कि सरकार मध्यम वर्ग के परिवार के लइका मन बर फ्री ऑनलाइन कोचिंग के व्यवस्था करत हे। ओमन किहीन कि डिजिटल सार्वजनिक अवसंरचना, उपलब्ध प्रतिभा अउ शिक्षक मन ल एके संघरा लाके देश के युवा मन ल निशुल्क कोचिंग प्रदान करे बर एक संपूर्ण नेटवर्क तैयार करे जाही। प्रधानमंत्री ह किहीन कि नक्सलवाद ह चार दशक ले भारत के आबादी ल दबोच के राखे रिहीस। नक्सलवाद ले निपटे बर 3500 ले जादा जवान मन ल अपन प्राण के आहुति दे ले पड़िस। श्री मोदी ह देश ल नक्सलवाद मुक्त बनाए के आह्वान करीन। एखर ले पहिली राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह स्वतंत्रता दिवस के पहिली काली संझा राष्ट्र ल संबोधित करीन। राष्ट्रपति ह किहीन कि विश्व के आने-आने क्षेत्र मन म युद्ध अउ अस्थिरता के प्रभाव सबो देश मन म पड़त हे। अइसे परिस्थिति म घलो भारत के अर्थव्यवस्था तेज गति ले आगू बाढ़त हे। गंभीर चुनौती बने नक्सलवाद के उल्लेख करत हुए ओमन किहीन कि भारत ल नक्सल मुक्त बनाना एक बड़े उपलब्धि हरय। अब नक्सलग्रस्त क्षेत्र मन म विकास के धारा बहत हे। बस्तर ओलंपिक्स म खिलाड़ी मन के, बस्तर पंडुम म कलाकार मन के अउ ये आयोजन मन म दर्शक मन के भारी संख्या म भागीदारी नक्सल मुक्त क्षेत्र के प्रमाण हरय। छत्तीसगढ़ म घलो स्वतंत्रता दिवस पूरा उत्साह, उल्लास अउ देशभक्ति के भावना ले ओतप्रोत होके मनाए जात हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह स्वतंत्रता दिवस के मौका म राजधानी रायपुर के पुलिस परेड ग्राउंड म आयोजित मुख्य समारोह म झंडा फहरा के परेड के सलामी लीन। समारोह ल संबोधित करत हुए मुख्यमंत्री ह किहीन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के साहसिक नेतृत्व अउ केंद्रीय गृह मंत्री अमित शाह के दृढ़ संकल्प ले नक्सलवाद के विरुद्ध ऐतिहासिक सफलता मिले हे। माओवाद ले मुक्त बस्तर म आज तिरंगा यात्रा के माध्यम ले आजादी के उत्सव मनाए जात हे। जउन क्षेत्र कभू हिंसा अउ भय ले प्रभावित रिहिस हे, उहां आज शांति, विश्वास अउ विकास के नवा बिहनिया होय हे। ओमन किहीन कि बस्तर के सर्वांगीण प्रगति डबल इंजन सरकार के सर्वोच्च प्राथमिकता मन म हे। मुख्यमंत्री ह किहीन कि राज्य सरकार ह 500 करोड़ रुपया के छत्तीसगढ़ राज्य एआई मिशन ल मंजूरी दे हे। एखर अंतर्गत 100 एआई डेटा लैब, पांच सेंटर ऑफ एक्सीलेंस अउ 50 ले जादा एआई आधारित सेवा मन ल विकसित करे जाही। एखर तहत 6 लाख विद्यार्थी अउ 1.5 लाख शासकीय कर्मचारी मन ल एआई के प्रशिक्षण दे जाही। मुख्यमंत्री ह किहीन कि प्रदेश के खिलाड़ी वैश्विक मंच म तिरंगा लहरावय, एखर बर खेल अधोसंरचना ल मजबूत करे के संगे संग मुख्यमंत्री खेल उत्कर्ष मिशन शुरू करे जात हे। ओमन किहीन कि मुख्यमंत्री पर्यटन मिशन के माध्यम ले बस्तर अउ सरगुजा म पर्यटन सुविधा मन के तेजी ले विस्तार करे जाही। स्वतंत्रता दिवस के मौका म राज्यपाल रमेन डेका ह आज लोक भवन म राष्ट्रीय ध्वज फहरा के परेड के सलामी लीन। बिलासपुर म केंद्रीय राज्य मंत्री तोखन साहू, दुरूग म उप मुख्यमंत्री अरुण साव अउ बस्तर म उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह ध्वजारोहण करीन। उहें, विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह राजनांदगांव म ध्वजारोहण करीन। प्रदेश के दूसर जिला मुख्यालय मन म मंत्री, सांसद अउ विधायक मन स्वतंत्रता दिवस समारोह म ध्वजारोहण कर परेड के सलामी लीन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। आकाशवाणी रायपुर के प्रादेशिक समाचार एकांश डहार ले प्रस्तुत कार्यक्रम जिले की चिट्ठी के प्रसारण काली संझा 6 बज के 5 मिनट ले 6 बज के 10 मिनट तक करे जाही। ए कार्यक्रम ल छत्तीसगढ़ के सब्बो आकाशवाणी केंद्र एके संघरा रिले करही। ए बखत के अंक म सुकमा जिला के गतिविधि के बारे म जानकारी दे जाही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज रायपुर के टाउन हॉल म जनसंपर्क विभाग डहार ले आयोजित 7 दिवसीय छायाचित्र प्रदर्शनी के शुभारंभ करिन। ये प्रदर्शनी म स्वतंत्रता संग्राम म छत्तीसगढ़ के योगदान, अमर सेनानी मन के शौर्य अउ बलिदान, वंदे मातरम के 150 बछर के गौरवशाली यात्रा अउ राज्य म सुशासन अउ विकास के उपलब्धि मन ल प्रदर्शित करे गे हे। मुख्यमंत्री ह किहिन कि ये प्रदर्शनी ह न केवल इतिहास के स्मरण कराथे, बल्कि विरासत ले प्रेरणा लेके विकसित छत्तीसगढ़ अउ विकसित भारत के निर्माण के संकल्प ल घलो सुदृढ़ करत हे। ये मौका म मुख्यमंत्री ह शहर के ऐतिहासिक धरोहर टाउन हॉल अउ शहीद स्मारक भवन के संरक्षण, साज सज्जा अउ नवीनीकरण बर 50-50 लाख रुपया प्रदान करे के घोषणा करिन। ये चित्र प्रदर्शनी 21 अगस्त तक हर दिन बिहनिया 10:30 बजे ले रतिहा 8 बजे तक आम नागरिक मन बर खुले रही। अइसने भारत सरकार के केंद्रीय संचार ब्यूरो डहार ले सरगुजा जिला के करजी गांव म नशा मुक्त युवा फॉर विकसित भारत संकल्प अभियान उपर केंद्रित 2 दिवसीय चित्र प्रदर्शनी अउ जन जागरूकता कार्यक्रम के आयोजन करे गीस। कार्यक्रम म हर घर तिरंगा अभियान ल नशा मुक्ति के संदेश ले जोड़त हुए छात्र मन ल अउ ग्रामीण मन ल देशभक्ति अउ सामाजिक जागरूकता के संदेश दे गीस। रायपुर म आयोजित राज्य स्तरीय स्वतंत्रता दिवस समारोह म लगभग 850 स्कूली छात्र मन छत्तीसगढ़ के लोक कला अउ संस्कृति उपर आधारित प्रस्तुति दीन। एमा सरगुजा संभाग के स्कूली छात्र मन पहिलइया, दुरूग संभाग के छात्र मन दूसरइया अउ रायपुर संभाग ल तीसरइया स्थान प्राप्त होइस। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह शील्ड अउ मेडल देके सब्बो विजेता मन ल सम्मानित करीन। स्वतंत्रता दिवस के मौका म रायपुर म आयोजित राज्य स्तरीय समारोह म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह छत्तीसगढ़ पुलिस अउ नगर सेवा के अधिकारी अउ जवान मन ल उंखर कर्तव्य निष्ठा, असाधारण कार्यकुशलता अउ विशिष्ट सेवा मन बर प्रतिष्ठित पदक अउ राज्य स्तरीय पुरस्कार मन ले अलंकृत करीन। समारोह म रक्षित केंद्र धमतरी के सहायक उप निरीक्षक राम अवतार सिंह राजपूत ल राष्ट्रपति के विशिष्ट सेवा पदक ले सम्मानित करे गिस। एखरे संग ही सराहनीय सेवा, अपराध नियंत्रण, कानून व्यवस्था अउ आधुनिक नवाचार मन बर भारतीय पुलिस सेवा के अधिकारी मन संग 10 झन पुलिसकर्मी मन ल भारतीय पुलिस पदक प्रदान करे गिस। उहें, आपदा प्रबंधन, राहत कार्य अउ जनसेवा मन म अद्वितीय भूमिका निभाए बर नगर सेना राजनांदगांव के उत्तम कुमार साहू अउ रायपुर के लांस नायक जोगेश्वर कुमार धीवर ल गृह रक्षक तथा नागरिक सुरक्षा सराहनीय सेवा पदक प्रदान करे गिस। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। देश आज 80वां स्वाधीनता दिवस मनावत हे। प्रधानमंत्री ह आज ऐतिहासिक लाल किला के प्राचीर ले राष्ट्रीय ध्वज फहराइन। छत्तीसगढ़ म घलो स्वतंत्रता दिवस उत्साह के संग मनाए जात हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह राजधानी रायपुर के पुलिस परेड ग्राउंड म झंडा फहरा के परेड के सलामी लीन अउ मुख्यमंत्री ह आज रायपुर के टाउन हॉल म जनसंपर्क विभाग डहार ले आयोजित 7 दिवसीय छायाचित्र प्रदर्शनी के करिन शुभारंभ। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।